नमस्कार ओडिशा। आज होची जानुआरी मास 15 तारिख गुरुवार। आउ आजिर पाणीपाग अपडेट आसी जाइछि। तेबे भिडियोटी आरंभ करिबा पूर्वरु समस्तंकु गोटिए रिक्वेस्ट, हमर चैनल को सब्सक्राइब करिबा सहित पाखरे आसुतिबा बेल आइकन को ऑन करिबाकु जम्मारु भूलंतु नाही। राज्य रे हाड़भंगा शीत। झारसुगुड़ा सबुठु ठंडा सहर। ओडिशा रे वर्तमान हाड़भंगा शीतर लहरी जारी रही। आज सकाळ 5टारे रेकर्ड करा जायथिबा तथ्य अनुजाई 8.6 डिग्री तापमात्रा सह झारसुगुड़ा राज्यर सबुठु ठंडा सहर भावे परिगणित होईछि। अन्यपटे केन्दुझर रे तापमात्रा 10.2 डिग्री रही बेले राजधानी भुवनेश्वर रे 13.2 एवं बालेश्वर रे 13.6 डिग्री सेल्सियस रेकर्ड करा जायछि। पाणीपाग विभागर सूचना अनुसार आसंता 2 दिन पर्यंत किछि जिले में एहीपरि प्रबल शीत अनुभूत हेबो। तेबे जानुआरी 18 तारिख बेलकु पश्चिमा झड़ प्रभाव रे सर्वनिम्न तापमात्रा सामान्य वृद्धि पाइबा सह शीतरु सामान्य आश्वस्ति मिली पारे। आगामी 4 रु 5 दिन जाए पागरे विशेष परिवर्तनर संभावना नाही। अन्यपटे भुवनेश्वर स्थित आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु आज पाई गुरुत्वपूर्ण सूचना मिली। आज मोट 11टी जिले में येलो वार्निंग जारी करा जायछि। एहा सहित 13टी जिले में भीषण शीत एवं 17टी जिले में प्रबल शीत अनुभूत हेबो। एहा सहित राज्यर समुदाय 30टी जिले में पाग सुखिला रहिबो बोली पूर्वानुमान करा जायछि। तेबे आज केउं केउं जिला को सतर्क सूचना दिया जायछि, केउं जिला गुड़िकरे पाग सुखिला रहिबो, ता सहित केउं जिला गुड़िकरे हाड़भंगा शीत बा भीषण शीत हेबो एवं केउं केउं जिले में प्रबल शीत हेबो एवं राज्यर तापमात्रा आहुरी केते डिग्री सेल्सियस पर्यंत कमिबो, ता सहित एहीपरि शीत आहुरी केते दिन पर्यंत रहिबो एवं केते दिन पर्यंत घन कुहुड़ी देखा जिबा नै पाणीपाग विभाग अपडेट दैछि। ए नहीं संपूर्ण खबर एवं आपणक जिलार तापमात्रा केते रहिबो ताहा जानिबा पाई भिडियोटी को शेष पर्यंत निश्चय देखंतु। ता सहित चैनल रे नुआ करी आसीथिले आम चैनल जी न्यूज अपडेट को एबे ही सब्सक्राइब करी पाखरे आसुतिबा बेल आइकन को ऑन करी रखंतु। यहा द्वारा आपण सबुदिन पाणीपागर सठिक अपडेट सर्वप्रथमे पाई परिबे। तेबे चलंतु डेरी न करी आजिर पाणीपाग अपडेट उपरे नजर पकाई नेबा। उत्तर और मध्य भारत रे प्रबल शीतर प्रकोप। राजस्थान रे 0 डिग्री तले तापमात्रा। वर्तमान सारा उत्तर एवं मध्य भारत रे प्रबल शीत लहरी जारी रही। भीषण ठंडा एवं कुहुड़ी जोगु अनेक राज्य रे जनजीवन संपूर्ण अस्तव्यस्त हो पड़ी। विशेषकर राजस्थान रो फतेहपुर रे पारद 0 डिग्री तलकू खसी जाइथिबा रेकर्ड करा जायछि। तेबे वर्तमान जानि नेबा आज पाई सबु केउ केउ जिल्ला को येलो वार्निंग, केउ केउ जिल्ला रे भीषण शीत एवं केउ केउ जिल्ला रे प्रबल शीत एवं केउ केउ जिल्ला रे पाग सुखिला रहिबो बोली सूचना दिया जायछि। तेबे प्रथमे जानिबा जेउ 11टी जिल्ला रे येलो वार्निंग दिया जायछि, उक्त 11टी जिले में हाड़भंगा शीत हेबो बोली येलो वार्निंग जारी करा जायछि। एहा सहित उक्त जिला गुड़िकरे घन कुहुड़ी मध्य देखिबाकू मिलिबो बोली सूचना दिया जायछि। तेबे सेही 11टी जिला गुड़िक हेउछि कंधमाल, खोर्धा, जगतसिंहपुर, केन्द्रापड़ा, कटक, ढेंकानाल, अनुगुल, सोनपुर, केन्दुझर, झारसुगुड़ा एवं सुंदरगढ़। एहा पर जानिबा जो 5टी जिले में घन कुहुड़ी पाई येलो वार्निंग जारी करा जायछि। उक्त 5टी जिले में घन कुहुड़ी हेबा नै सतर्क सूचना दिया जायछि। एहा सहित सेही 5टी जिले में हाड़भंगा शीत हेबो बोली मध्य येलो वार्निंग जारी करा जायछि। जेहेतु एही जिला गुड़िकरे कुहुड़ी अधिक देखिबाकू मिलिबो, तेणु एही कुहुड़ी जोगु सकाळ समय रे रास्ता रे यातायात समय रे समस्या सृष्टि होई पारे, तेणु सावधान रुहंतु। तेबे सेही 5टी जिला गुड़िक हेउछि कोरापुट, पुरी, जगतसिंहपुर, केन्द्रापड़ा एवं सुंदरगढ़। एहा पर जानिबा आज पाई जो 13टी जिले में भीषण शीत हेबो बोली सूचना दिया जायछि। उक्त 13टी जिले में भीषण शीत हेबो अर्थात
ସର୍ବନିମ୍ନ ତାପମାତ୍ରା 5 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସରୁ 10 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ ମଧ୍ୟରେ ରହିବ ଏବଂ ଏହି ସବୁ ଜିଲ୍ଲାରେ ପ୍ରବଳ କୁହୁଡ଼ି ମଧ୍ୟ ହେବ ବୋଲି କହିଛି ଆଞ୍ଚଳିକ ପାଣିପାଗ ବିଜ୍ଞାନ କେନ୍ଦ୍ର। ତେବେ ସେହି 13ଟି ଜିଲ୍ଲାଗୁଡ଼ିକ ହେଉଛି କଳାହାଣ୍ଡି, ଯେଉଁଠି ତାପମାତ୍ରା ରହିବ 10 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ। ଏହାପରେ କନ୍ଧମାଳ ଜିଲ୍ଲାର ଫୁଲବାଣୀଠାରେ ସର୍ବନିମ୍ନ ତାପମାତ୍ରା ରହିବ 7 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ ବା ଏଠାରେ ଭୀଷଣ ଶୀତ ହେବ। ଏହାପରେ ବୌଦ୍ଧ ଜିଲ୍ଲାରେ 10 ଡିଗ୍ରୀ, ବଲାଙ୍ଗୀର ଜିଲ୍ଲାରେ 10 ଡିଗ୍ରୀ, ଅନୁଗୁଳ ଜିଲ୍ଲାରେ 8 ଡିଗ୍ରୀ, ଢେଙ୍କାନାଳରେ 9 ଡିଗ୍ରୀ, ଖୋର୍ଦ୍ଧାରେ 10 ଡିଗ୍ରୀ, କଟକରେ 10 ଡିଗ୍ରୀ, କେନ୍ଦୁଝରରେ 8 ଡିଗ୍ରୀ, ମୟୂରଭଞ୍ଜରେ 10 ଡିଗ୍ରୀ ଏବଂ ଝାରସୁଗୁଡ଼ାଠାରେ ସର୍ବନିମ୍ନ ତାପମାତ୍ରା 6 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ ରହିବ ବା ଏଠାରେ ମଧ୍ୟ ଭୀଷଣ ଶୀତ ହେବ। ଏହାପରେ ସୁନ୍ଦରଗଡ଼ ଜିଲ୍ଲାର ରାଉରକେଲାଠାରେ ସର୍ବନିମ୍ନ ତାପମାତ୍ରା ରହିବ 6 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ ବା ଏଠାରେ ମଧ୍ୟ ଭୀଷଣ ଶୀତ ହେବ ଏବଂ ସୁନ୍ଦରଗଡ଼ ଜିଲ୍ଲାରେ 8 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ ତାପମାତ୍ରା ରହିବ। ଏହାପରେ ଜାଣିବା ଯେଉଁ 17ଟି ଜିଲ୍ଲାରେ ପ୍ରବଳ ଶୀତ ହେବ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ଉକ୍ତ 17ଟି ଜିଲ୍ଲାରେ ପ୍ରବଳ ଶୀତ ହେବ ଅର୍ଥାତ୍ ତାପମାତ୍ରା 10 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସରୁ 20 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ ମଧ୍ୟରେ ରହିବ ଏବଂ ଏହି ସବୁ ଜିଲ୍ଲାରେ ପ୍ରବଳ କୁହୁଡ଼ି ହେବ ବୋଲି ମଧ୍ୟ କହିଛି ଆଞ୍ଚଳିକ ପାଣିପାଗ ବିଭାଗ। ତେବେ ସେହି 17ଟି ଜିଲ୍ଲାଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ମାଲକାନଗିରି, ଯେଉଁଠି ତାପମାତ୍ରା ରହିବ 11 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ। ଏହାପରେ କୋରାପୁଟରେ 12 ଡିଗ୍ରୀ, ନବରଙ୍ଗପୁରରେ 11 ଡିଗ୍ରୀ, ରାୟଗଡ଼ାରେ 11 ଡିଗ୍ରୀ, ନୂଆପଡ଼ାରେ 12 ଡିଗ୍ରୀ, ବଲାଙ୍ଗୀର ଜିଲ୍ଲାର ଟିଟିଲାଗଡ଼ଠାରେ 12 ଡିଗ୍ରୀ, ସୋନପୁରରେ 11 ଡିଗ୍ରୀ, ବରଗଡ଼ରେ 12 ଡିଗ୍ରୀ, ଦେଓଗଡ଼ରେ 11 ଡିଗ୍ରୀ, ଗଜପତିରେ 12 ଡିଗ୍ରୀ, ଗଞ୍ଜାମରେ 14 ଡିଗ୍ରୀ, ନୟାଗଡ଼ରେ 13 ଡିଗ୍ରୀ, ଖୋର୍ଦ୍ଧାରେ 12 ଡିଗ୍ରୀ, ପୁରୀରେ 15 ଡିଗ୍ରୀ, ଜଗତସିଂହପୁରରେ 11 ଡିଗ୍ରୀ, କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ାରେ 12 ଡିଗ୍ରୀ ଏବଂ ଯାଜପୁରରେ ମଧ୍ୟ 12 ଡିଗ୍ରୀ। ଏହାପରେ ଭଦ୍ରକରେ 13 ଡିଗ୍ରୀ ଏବଂ ବାଲେଶ୍ୱରରେ 12 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ ତାପମାତ୍ରା ରହିବ। ତେବେ ଏହାପରେ ଜାଣିବା ଯେଉଁ ସମୁଦାୟ 30ଟି ଜିଲ୍ଲାରେ ପାଗ ଶୁଖିଲା ରହିବ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ଉକ୍ତ 30ଟି ଜିଲ୍ଲାରେ ପାଗ ମୁଖ୍ୟତଃ ଶୁଖିଲା ରହିବ ଏବଂ କିଛି କିଛି ସ୍ଥାନରେ ପାଗ ମେଘୁଆ ରହିବ। ତା ସହିତ ଏହି ସମୁଦାୟ 30ଟି ଜିଲ୍ଲାରେ ଆଜି ପାଇଁ କୌଣସି ବର୍ଷାର ସମ୍ଭାବନା ନାହିଁ ବୋଲି ଏହି ସବୁ ଜିଲ୍ଲାକୁ କୌଣସି ୱାର୍ଣ୍ଣିଂ ଦିଆଯାଇ ନାହିଁ ବା ଏହି ସବୁ ଜିଲ୍ଲାକୁ ଗ୍ରୀନ୍ ଜୋନ୍ରେ ରଖିଛି ଆଞ୍ଚଳିକ ପାଣିପାଗ ବିଜ୍ଞାନ କେନ୍ଦ୍ର। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏହା ଥିଲା ଆଜିର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପାଣିପାଗ ଅପଡେଟ୍। ସବୁଦିନ ଏହିପରି ପାଣିପାଗ ଅପଡେଟ୍ ଜାଣିବା ପାଇଁ ଆମର ଚ୍ୟାନେଲ ସହିତ ଯୋଡ଼ି ହୋଇ ରୁହନ୍ତୁ। ଆଉ ଆପଣ କେଉଁ ଜିଲ୍ଲାରୁ ଏହି ଭିଡ଼ିଓ ଦେଖୁଛନ୍ତି ଏବଂ ଆପଣଙ୍କ ଜିଲ୍ଲାରେ ଶୀତ କିଭଳି ଅଛି କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ନିଶ୍ଚୟ ଜଣାନ୍ତୁ। ଭିଡ଼ିଓକୁ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିବା ସହିତ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ସହିତ ମଧ୍ୟ ସେୟାର କରନ୍ତୁ, ଯାହାଫଳରେ ସମସ୍ତେ ସଠିକ୍ ପାଣିପାଗ ସୂଚନା ପାଇପାରିବେ। ଆସନ୍ତାକାଲି ପୁଣି ଦେଖା ହେବ ଏକ ନୂଆ ଅପଡେଟ୍ ସହିତ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ।